मङ्गलं देवदेवाय राजराजाय मङ्गलं मङ्गलं नादनादाय कालकालाय मङ्गलं मङ्गलं कार्तिकेयाय गङ्गापुत्राय मङ्गलं मङ्गलं जिष्णुजेशाय वल्लीनाथाय मङ्गलं मङ्गलं शम्भुपुत्राय जयन्तीशाय मङ्गलं मङ्गलं सुकुमाराय सुब्रह्मण्याय मङ्गलं मङ्गलं तारकजिते गणनाथाय मङ्गलं मङ्गलं शक्तिहस्ताय वह्निजाताय मङ्गलं मङ्गलं बाहुलेयाय महासेनाय मङ्गलं मङ्गलं स्वामिनाथाय मङ्गलं सरजन्मने अष्टनेत्रपुरीसाय षण्मुखायास्तु मङ्गलं कमलासनवागीस वरदायास्तु मङ्गलं श्रीगौरिगर्भजाताय श्रीकण्ठतनयाय च श्रीकान्थभागिनेयाय श्रीमत्स्कन्दाय मङ्गलं श्रीवल्लिरमणापाद श्रीकुमाराय मङ्गलं श्रीदेवसेनाकान्ताय श्रीविशाखाय मङ्गलं मङ्गलं पुण्यरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलं मङ्गलं पुण्ययशसे मङ्गलं पुण्यतेजसे।